फरमाया ना नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वादाती मुबारक जेकी मुंहिंजा प्यारा असहाब जे दोस्त है अल्लाह दा महबूब जॾहिं को भी पैगाम जो फरमाईंदा हुआ उन टेम में उहा असहाबनि जे तरह ते थोला हंदे हुए असहाब समझी वेंदो हुआ त अल्लाह जे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पैगाम आयो आहे। ओ मदीनो जंहिंजे लाइ शायद फरमाए तो मदीने जो गालो अतीब महलो मदीने जो गालो अतीब रसूलुल्लाह व नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दादी मुबारक जन्नत में वेंदी छा दिला अल्लाह जे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां उन जी निस्बत थी विया। अॻियां इमाम गज़ाली रहमतुल्लाह तआला अलैहि पाण फरमाए था त निमलतो सुलेमान फिल जन्नत हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम वारे उहा माकोड़ी जन्नत आते सुभान अल्लाह सुभान अल्लाह ये सभी शयूं जन्नत में वेंदी छाजे लाइ कोनो मा अस्सादिकी मुझे सकल सां गॾु थी वञे त इस अल्लाह जे बरगुज़ीदड़ नबियन सां किन जे ताबे सां किन अल्लाह जे वलिन सां निस्बत थी वई त अल्लाह पंहिंजे प्यारनि जे सदके क़यामत जे ॾियारे मुंहिंजा प्यारा इन्हनि खे जन्नत में दाख़िल फरमाईंदो। अॻियां इमाम गज़ाली रहमतुल्लाह तआला अलैहि पाण फरमाए थो कबशो इस्माइल फिल जन्नत हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जी जगह ते अचण वारे बंदे भी जन्नती आहे। मुंहिंजा प्यारा अहिड़े तरह अल्लामा इमाम गज़ाली रहमतुल्लाह तआला अलैहि पाण फरमाए था ये सभई शयूं जन्नती आहिनि छाजे लाइ जो इन जी पंहिंजे ताबे सां पंहिंजी अल्लाह जे वञण सां पंहिंजी अल्लाह जे नबीअ सां निस्बत थी वई इन जे लाइ ये सभई शयूं जन्नत में वेंदो। सलात जो भेरो जो सल्लल्लाहु अलैहि प्यारा मुसलमान भाइयों अल्लामा इमाम गज़ाली फरमाए थो त अल्लाह रब्बुल आलमीन या हदीस आंदी थे त जेको अल्लाह खे याद कंदो आहे अल्लाह खे रिझाईंदो आहे मुंहिंजा प्यारा अल्लाह अल्लाह करण से अल्लाह मिला अल्लाह अल्लाह करने से अल्लाह अल्लाह करने से अल्लाह नहीं मिला हवाले हैं तो अल्लाह से मिला देते हैं अल्लाह हवाले हैं तो अल्लाह से मिला देते हैं। अल्लाह फरमाते जो तो मां अल्लाह के याद कंदो आहे मां उन्हें जा कन बंधी में पवंदो आहियां जंहिंसां उहो ॿुधंदो आहे मां उनजो अखियूं बंधी पवंदो आहियां जंहिंसां उहो ॾिसंदो आहे मां उन जा हथ बंधी पवंदो आहियां जंहिंसां उहो
मुझा प्यारा उनजी ज़बान पंजी पवंदी तुसां मुझा प्यारा ॻाल्हाईंदो उनजी ज़बान ते ज़बान फेरण वारो अल्लाह मूरत जो बानो हूंदो ऐं उनजी ज़बान ते बोलण वारो मां ख़ुद रब्बुल आलमीन हूंदो खुदा जो कामिल वली हज़रत मंसूर रहमतुल्लाह ताला अलैह जेको अल्लाह खे याद कंदो अल्लाह उनजी ज़बान बणिजी पवंदो तो ज़बान बंदे जी चुरंदी कलाम अल्लाह जो हूंदो हज़रत मंसूर रहमतुल्लाह ताला अलैह पाण मुंहिंजा प्यारा दिल मुरीदन में वेही करे ज़िक्र कंदा हुआ उन ते मौन जी ज़बान ते जारी थी वेंदो अनल हक़ यानी आओ अल्लाह अनल हक़ जारी थी वेंदो मुंहिंजा प्यारा मुरीदन करे तो क़िबला तव्हांजी ज़बान ते अनल हक़ यानी आओ अल्लाह जारी थी वेंदो मुंहिंजा प्यारा साईं जन फरमायो मुरीदो जेकॾहिं मां ईअं कया त तलवार खणी मुंहिंजो सिर कलम करे छॾिजो मुंहिंजा प्यारा जॾहिं अल्लाह जो कामिल वली ज़िक्र में आयो जोश में ख़ुरोश में आयो अनल हक़ ज़िक्र शुरू कई अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह सभी मिली जो अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह हस्बी रब्बी तलवार कदे कंध ते ये जो तलवार वारे मथा आवाज गूंजंदो आवे तो बना सकरदार मुझे कामिल बाने ते तलवार हलाई मुंहिंजा प्यारा आवाज आए ऐं मुझे बाने दा मुरीद ही मंसूर जी ज़बान मंसूर जी आहे ऐं मंसूर जी ज़बान ते बोलण वारो मां अल्लाह आया ज़िक्र खुदा करे ज़िक्र मुस्तफा करे है ज़िक्र खुदा करे ज़िक्र मुस्तफा करे ऐसी ज़बान हमारे मुँह में खुदा करे प्यारा मुसलमान मारो हे अल्लाह दा वली हे अल्लाह दा कामिल बाला दोस्तों बुजुर्गो इल्म जी दरबार में आके इल्म का फैज़ हासिल करे हेड़ी नस्ल में ईंदा कयो वठंदा तो हिताते हो तो लंघा सुभान अल्लाह जो आवाज ना आई है ताते हो तो लंघा सुतल हो सिजते सुतल हो सिजते अल्लाह दत्ता न दादा वया दत्ता दादा वया दे गारे न मारे
गाते हो लंघा